ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দগণ, আপনাদের সকলকে আমার এই দৃষ্টিকোণ চ্যানেলে স্বাগত জানাই। দেবাদিদেব মহাদেবের এই মন্ত্রটি মাত্র 10 মিনিট শ্রবণ করলেই যে কোনো খুশির খবর পাবেন। ফোনে চালিয়ে শুধুমাত্র কয়েকটি মিনিট শ্রবণ করুন, চমৎকারী ফল পাবেন। শুধুমাত্র একটিবার শুনে যান, দেখুন তারপর চমৎকার কি হয়। আজকের এই মন্ত্রটি অত্যন্ত সহজ কিন্তু অসম্ভব ক্ষমতাশালী, এবং দেবাদিদেব মহাদেব এই মন্ত্রের মাধ্যমে অত্যন্তই প্রসন্ন হন। জীবনে শত দুঃখ, শত সমস্যা এবং দারিদ্রতা নিমেষেই দূর হবে, এবং অফুরন্ত ধন প্রাপ্তি হবে, এবং মহাদেবের কৃপাদৃষ্টি বজায় থাকবে। তো চলুন ভক্তবৃন্দগণ, আর বিলম্ব না করে আজকের দেবাদিদেব মহাদেবের সেই মন্ত্র শুরু করা যাক। অর্থাৎ আজকের দেবাদিদেব মহাদেবের দ্বাদশ নাম মন্ত্র শুরু করা যাক। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম শম্ভেব নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম শম্ভেব নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম বিরূপাক্ষায় নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শূলিনে নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম শম্ভেব নমঃ।
महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने
नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः।
ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ
पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ
शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ
पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शूलिने नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ महादेवाय नमः।